बेमेतरा जिला के झालम म पेट्रोलियम विभाग द्वारा पेट्रोल पंप के खिलाफ होइस कार्रवाई। 3 साल ले एकर चालान अउ फीस दे बर ये कार्रवाई जारी हावे। बेमेतरा जिला के झालम म स्थित पेट्रोल पंप के अचानक निरीक्षण के बाद पता चलिस हे कि ओह पाछू 3 बछर ले डायवर्सन अउ चालान के फीस नइ पटाए हे। ये जानकारी के बाद उहां के एसडीएम ह पेट्रोल पंप संचालक के खिलाफ कार्रवाई करे हे। पेट्रोल पंप संचालक ला चेतावनी दे गे हे कि जब तक कि 3 साल के चालान अउ डायवर्सन के फीस जमा नइ करे जाही, ओला पेट्रोल पंप संचालित करे के अनुमति आगू भी नइ दे जाही। अभी झालम में नवागढ़ रोड में एक पेट्रोल पंप चला रहा था, जो 3 साल से बार बार बोलने के पश्चात भी अपना डाइवर्जन चालान नहीं पटा रहा था। तो उनको मौके पे नोटिस दिया गया और 3 साल क्यों नहीं पटाए हैं, उसका जवाब देंगे। और जब चालान पट जाएगा तो उसको अभी के लिए सील किए हैं, तो उसको हटा देंगे सील। प्रशासन डहार ले कहे गे हे कि कोई भी पेट्रोल पंप मालिक चालान अउ डायवर्सन की फीस ला जमा करे, एमा कोनो भी किसम के गड़बड़ी पाए जाए बर प्रशासन डहार ले कठोर कार्रवाई करे जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।